बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, जैसा कि मैंने वादा किया था और मैंने एक प्रोग्राम में, परसों वाले प्रोग्राम में, भारत के दो नजूमियों के हवाले से कुछ खबरें दी थी और भारत का एक तीसरा नजूमी भी मैदान में आया है। उसने कहा है, उसका नाम मुझे इस वक्त भूल गया, लेकिन उसने कहा है कि इमरान खान की जान को कोई ख़तरा नहीं है, लेकिन उसको सेहत के हवाले से कुछ संगीन ख़तरा हो सकता है। और ज़ाहिर है, सेहत का जो हवाला होता है, सेहत के हवाले से जब कोई नजूमी बात करता है कि ख़तरा हो सकता है, तो उसका मतलब ये नहीं होता कि उसे नज़ला ज़ुकाम हो जाएगा या पेट दर्द हो जाएगा या उसे मलेरिया बुखार हो जाएगा, बल्कि वो कुछ ज़्यादा आगे की बात करता है। और ये हिस्सा उसका उन दोनों नजूमियों की बात से मिल जाता है जो ये कहते हैं कि इमरान खान को किसी जहर खुरानी के ज़रिए मार दिया जाएगा। तो ये चीज़ उसकी इससे मैच में कर गई है और मैं इस पर भी एतबार नहीं करता। तो नाज़रीन, इमरान खान ने, अब पार्टी तो उसकी माशाल्लाह गतरबूद हो गई है, लेकिन उसने जो सेल बनाए हुए थे, सबको पता था कि एक दो सेल उसके लोगों को पता था। एक सेल वो था जिसको हम इसकी प्रोपेगेंडा मुहिम की टीम कहते हैं, जो अमेरिका, कनाडा, बरतानिया में एक्टिव है, बल्कि ऑस्ट्रेलिया में भी एक्टिव है और पाकिस्तान में भी, अगरचे उसकी सेहत पहले के मुकाबले में मुतासर है। कुछ अलालत और कुछ इज़्मिहलाल के आसार उस टीम में नज़र आ रहे हैं। और दूसरी टीम वो उन 1500 काल गर्ल्स की थी जो इसके हर जलसे में आती थी, और वो सारी की सारी लड़कियां मेकअप करके, बन ठन कर और कमाल का गज़ब का मेकअप करके उनको भारी रकूम मंथली बुनियादों पर दी जाती थी। सुना है कि वो ये काल गर्ल जो ब्रिगेड था वो तितर बितर हो गया। ये इस बात की बज़ाहिर कोई कन्फर्मेशन उस तरह तो नहीं हो सकती, लेकिन नज़र आ रहा है कि ये ख़बर सही होगी। वो काल गर्ल्स जो हैं वो तितर बितर हो गई हैं। तो ये काल गर्ल्स जलसा गाहों में आती थी, पीटीआई के परचम सरों पर लपेटती थी, ऐसे बेमुहाबा किस्म के, बल्कि बेईमाना किस्म के डांस करती थी कि लोग जो थे फिर वो जोक दर जोक इमरान खान के जलसे में पहुँचते थे। और फिर इस 1500 को ब्रिगेड में 100-150 औरतें, लड़कियां वो भी शामिल थी, जिनको कुछ फ़िक्रे रटाए गए थे कि तूने ये कहना है कि इमरान खान, मेरी मामा चाहती हैं कि इमरान खान मुझसे शादी कर ले। हम समझते रहे कि ये इमरान खान की हामी औरतों को क्या हो गया है, घरों में औरतें कभी इस तरह की बात करती हैं, ये कैसे बेगैरत शौहर हैं, कैसी बेगैरत माएँ हैं, कैसी बेगैरत बेटियाँ हैं। तो फिर बाद में पता चला कि ये ऐसा होता नहीं था। असल में उसको डायलॉग इमरान खान की तरफ से फ़राहम किया गया होता था कि मैं तो इमरान खान से शादी करना चाहती हूँ, या लड़का अगर कोई होता था तो वो भी इस ब्रिगेड में शामिल होता था, वो भी कहता था कि मेरी जो बहन है वो शादी करना चाहती है इमरान से। और दो लड़कियों ने तो ये भी कहा कि हम इमरान खान के बिस्तर पर रात गुजारना चाहती हैं। तो वो लड़कियां भी किसी शरीफ घराने की नहीं थी, वो भी काल गर्ल्स थीं। तो ये काल गर्ल्स का ब्रिगेड था। और तीसरा छोटा सा ब्रिगेड मौलवियों का था, जिसमें एक तो वो तलम्बे वाला मौलवी है और एक मुल्तान का मुफ्ती है, लेकिन जो बाकी 6-7 हैं, ये कोई बड़ा ब्रिगेड नहीं था, ये कोई छोटी सी पलटन थी। बाकी जो थे वो पश्तून बेल्ट से ताल्लुक़ रखने वाले थी। उनकी ड्यूटी थी कि वो आते थे किसी व्लॉग में, किसी इंटरव्यू में, और वो बताते थे कि मैं खाना काबा गया, मैं मस्जिद नबवी गया, वहाँ मुझे नऊज़ बिल्लाह रसूल पाक मिले, और उन्होंने कहा कि जाकर पाकिस्तान वालों को बता दो कि ये इमरान खान मेरा आदमी है, मैंने इसे भेजा है, फलाना ढिमकाना। ये मौलवियों का एक ब्रिगेड था। चौथा रिटायर्ड फ़ौजी अफसरों का एक बहुत बड़ी रेजिमेंट थी, जिसमें 25-30 लोग शामिल थे, और जो दिन रात टीवी चैनल्स पर बैठकर इमरान खान के कसीदे पढ़ते थे, आइन को गालियां देते थे, जमहूरियत को गालियां देते थे, पार्लियामेंट को गालियां देते थे, सियासतदानों को करप्ट साबित करते थे, सदारती निज़ाम की खूबियाँ बयान करते थे। वो भी उजड़ गया, काल गर्ल्स वाला भी उजड़ गया, मौलवी भी भाग गए। अब सोशल मीडिया की टीम रह गई है जिसकी तबीयत थोड़ी सी पहले के मुकाबले में नासाज है। लेकिन जो पांचवी पलटन थी, पांचवी पलटन का पाकिस्तान में किसी को पता ही नहीं। मुझे एक बाय चांस पीटीआई के ही एक हलके के ज़रिए ये रिपोर्ट मिली कि इमरान खान ने 25 नजूमियों का एक गौल है जो भर्ती कर रखा है। उनको बाहरी मुशारे मिलते हैं और उनका काम ये है कि वो हर रोज़ व्लॉग करें और ये कहें कि इमरान खान आ रहा है, इमरान खान आ रहा है, इमरान खान आ रहा है। और जब मैंने इस मसले की तहकीक की तो कुछ बड़ी मज़ेदार बातें मालूम हुई। मसलन एक मज़ेदार बात ये मालूम हुई, जिसका हमें पता नहीं था, कि जब ये तहरीक अदम एतमाद पेश होने की बातें हो रही थी, तो ये 25 के 25 नजूमी
इस बात पर लगे हुए थे कि आसमानों पर लिखा जा चुका है कि तहरीक अदम एतमाद नाकाम होगी। कोई नजूमी कहता था कि 6 वोट से नाकाम होगी, कोई कहता था कि 50 वोट से नाकाम होगी। यानी मुस्लिम लीग नून और पीपल्स पार्टी के ही इतने बंदे गायब हो जाएंगे कि ये 50 वोटों से नाकाम हो जाएगी। और लिख लो, मेरा मुंह मोड़ काला कर देना, मेरी ज़ुबान काट देना अगर ये तहरीक अदम एतमाद कामयाब हो गई। ये सारी बातें मुझे अब पता चली कि ये नजूमी इस तरह की पेशगोइयाँ करते रहे हैं। अब वो तहरीक अदम एतमाद कामयाब हो गई। उस दिन के बाद से इनकी ड्यूटी ये लगी है कि तुमने कहना है बस खान अगले हफ्ते आ रहा है, खान अगले महीने आ रहा है, अब ये होने वाला है, अब फलां जनरल मारा जाएगा, फलां जनरल की छुट्टी हो जाएगी। इन्होंने ये भी बकवास की कि जनरल आसिम चंद दिनों के मेहमान हैं, और ये आज से 3 महीने 3.5-4 महीने पहले की बात है कि जनरल आसिम जो है वो चंद दिनों के मेहमान हैं। ये भी बकवास की इन्होंने। तो इस पलटन के कुछ किरदारों का मैं तारफ़ करा दूँ। इनमें से कोई ख़ुद को नजूमी कहता है, कोई ख़ुद को ज्योतिषी कहता है, कोई कहता है मुझे न्यूमरोलॉजी का इल्म आता है, कोई कहता है मैं वो टैरो कार्ड का माहिर हूँ, कोई कहता है मेरे पास जिन्नात हैं, कोई कहता है मेरे पास फरिश्ते आते हैं। और एक बदबख्त औरत ऐसी है जो कहती है कि मुझे अल्लाह ताला बताता है अपनी आवाज़ में। ये चीज़ें वीडियो पर मौजूद हैं, मैं अपनी तरफ से नहीं कह रहा, कोई अंदाज़ा लगा कर नहीं कह रहा, या ये कि उसने किसी निजी मजलिस में ये बात की होगी। ऑन एयर उसने यूट्यूब पर बात की कि अल्लाह ताला मुझसे बात करता है और आए रोज़ बात करता है। हज़रत मूसा के साथ अल्लाह ताला ने एक मरतबा कलाम किया, और ये ख़ातून जो अच्छा कमाल की बात है कोई इनको पूछता भी नहीं है। और उनमें एक वो नजूमी भी है जो ख़ुद को इमाम मेहदी कहता है। अब उसका नोटिस क्यों नहीं लिया गया? शायद इसलिए कि ये गंद है, फितना है, इसको छोड़ दिया जाए, नज़रअंदाज कर दिया जाए। मेरा ख्याल है ये फितना इस तरह का नज़रअंदाज नहीं किया जाना चाहिए। वो यूट्यूब पर रोज़ बैठ कर कहता है कि मैं इमाम मेहदी हूँ। बहरहाल इनमें से मैं चंद नाम लेता हूँ, 25 के 25 नाम तो मैं लिख भी नहीं सका। इनमें जनाब एक जो सर फहरिस्त है ना, सर फहरिस्त जो कहती है कि अल्लाह ताला मुझसे रोज़ाना या दूसरे तीसरे रोज़ बात करता है, और जो अल्लाह ताला मुझे ख़बर देता है फिर वो मैं ख़बर आगे पहुंचा देती हूँ। इस शैतान औरत का नाम है मैडम लाला रुख। इसने हाल ही में एक वीडियो अपलोड की जिसमें उसने कहा कि 4 बड़े औलियाउल्लाह घोड़ों पर सवार होकर पाकिस्तान पहुँच गए हैं, वो इमरान खान को दोबारा कुर्सी पर बिठाएंगे। ये है मैडम लाला रुख। अच्छा, अब इनसे कोई पूछे कि औलियाए कराम को इस दौर में घोड़ों की क्या ज़रूरत पेश आ गई? वो हवाई जहाज़ पर भी आ सकते हैं। इसका इन्हिसार इस बात पर है वो किस मुल्क से आ रहे हैं। इसने ये मुल्क नहीं बताया कि किस मुल्क से आ रहे हैं, लेकिन पाकिस्तान आ रहे हैं का मतलब ये है कि वो पाकिस्तान में नहीं है, किसी और मुल्क से आ रहे हैं। पाकिस्तान में भी तो बड़े बड़े औलिया हैं, बहुत सारे हैं, बेशुमार हैं। हज़रत दाता गंज बख्श हैं, हज़रत बाबा फरीद हैं, मुल्तान वाले बहाउद्दीन ज़करिया मुल्तानी साहब हैं, उच्च शरीफ वाले हैं, सिंध में लाल शहबाज कलंदर हैं, शाह लतीफ़ बिटाई हैं, पुख्तूनख्वा में भी कई बहुत सारे औलिया, सबके नाम तो अब क्या लेना। तो पाकिस्तान के ये ज़िम्मेदारी तो बुनियादी तौर पर पाकिस्तान के औलिया की बनती है कि वो इमरान खान को लाएँ, लेकिन वो नहीं, बल्कि पाकिस्तान से बाहर से 4 औलिया कराम आ रहे हैं, और वो घोड़ों पर आ रहे हैं, आ भी रहे, घोड़ों पर बैठकर वो पाकिस्तान आ गए हैं। वो इमरान खान को हुकूमत में लाएंगे। ये रोज़ाना इसी किस्म की पेशगोइयाँ करती है। और इसके फिर जब मैंने पिछली वीडियोस देखी तो उन पिछली वीडियोस में इसने कहा था कि मई में इलेक्शन होंगे और इमरान खान 2/3 अक्सरियत से आएगा, बल्कि 3/3 अक्सरियत से आएगा पंजाब असम्बली में, जिसके बाद फिर लाजमी बात है कि इसी साल अक्टूबर में इलेक्शन कराने पड़ेगी। मई में जब पंजाब के इलेक्शन में 2/3 अक्सरियत ले लेगा, 3/3, तो फिर ये कौमी असम्बली में 3/3 अक्सरियत ले लेगा। एक और नजूमी है जिसका मुझे नाम याद नहीं रहा, उसका प्रोग्राम फिर मैंने रात सुना। उसने कहा कि इमरान खान 5/3 अक्सरियत लेकर आएगा। 5/3 अक्सरियत का मतलब मुझे समझ में नहीं आया। तो ये जनाब मैडम लाला रुख, ये वही औरत है जिसने पिछले साल कहा था कि मैं इस साल फ़लाँ महीने में फ़लाँ तारीख को मर जाऊँगी, क्योंकि अल्लाह ताला ने मुझे कहा है कि मैं तुम्हें इस तारीख को बुला रहा हूँ। वो साल हो गया है इसकी पेशगोई को। वो मेरे ख्याल में जो फरिश्ता इसकी रूह कब्ज़ करने के लिए भेजा था वो खुदा न खास्ता रास्ता भूल गया होगा। एक और हैं, वो हैं डॉक्टर मोहम्मद अली। डॉक्टर अपने साथ लिखते हैं, लेकिन उनकी चेहरे मोहरे से और ज़बानों बयान से लगता नहीं है कि वो कभी 5वीं जमात से आगे बढ़े हों। हो सकता है 6ठी जमात में दाखिला लिया हो, फिर दीगर मसरूफियात की बुनियाद पर छोड़ दिया हो। ये भी हर रोज़ इमरान खान कल आ जाएगा, इमरान खान परसों आ जाएगा, इमरान खान तरसों आ जाएगा। इन साहब ने भी पेशगोई की थी
کہ مئی میں الیکشن تو کرانے پڑیں گے، اور مجھے لکھا نظر آ رہا ہے. اچھا یہ سب آسمان سے نیچے اترتے ہی نہیں ہیں، سب کو آسمانوں پر لکھا نظر آتا ہے. آسمانوں پر لکھا نظر آ چکا ہے کہ یہ مئی میں الیکشن حکومت کرائے گی، اور اس میں عمران خان اتنی 2/3 اکثریت لے کر آئے گا، اور یہ پھر جو ہے شہباز شریف اور زرداری یہ ملک سے باہر بھاگ جائیں گے. یہ روزانہ کی بنیاد پر ہر ہفتے اپنی یہ ڈیڈ لائن بڑھاتے ہیں. ایک خاتون ہے ارج حماد، وہ بھی عمران خان کی جیت کی پیش گوئیاں کرتی ہیں، لیکن وہ خدائی دعوے بہرحال نہیں کرتی، اور نہ ہی یہ کہتی ہیں کہ فرشتے آ گئے اور اللہ میاں نے مجھے بتایا ہے یا اولیاء کرام آ گئے. یہ 3 ہو گئے. ایک حیدر جعفری ہیں، ان کا فرمان ہے کہ جو جتنے بھی آسمانی کونسل میں بڑے ستارے ہیں وہ عمران خان کے ساتھ مل گئے ہیں، اور چھوٹے ستارے جو ہیں ظاہر ہے پھر وہ عمران خان کی اپوزیشن کے ساتھ ہوں گے، تو مقابلہ بڑے ستاروں اور چھوٹے ستاروں میں چل گیا ہے. ایک ہمایوں محبوب صاحب ہیں، یہ بھی ذرا بے ضرر قسم کی پیش گوئیاں کرتے ہیں، کرتے دعوے کے ساتھ ہیں کہ عمران خان آ رہا ہے، اگلے مہینے آ رہا ہے، 15 دن کے بعد آ رہا ہے، لیکن خدائی دعوے یہ نہیں کرتے. امجد ملک صاحب ہیں، یہ بھی خدائی دعوے نہیں کرتے. ایک اور ملک صاحب ہیں، ان کا نام ہے صادق ملک، اور ایک ہے معصومہ شاہ. اچھا، ایک ہیں رحیلہ احمد، ان کا کہنا ہے کہ عمران خان اس لیے جیتے گا کہ اس کے ساتھ جنات ہیں. یعنی انہوں نے وہ فرشتوں والی بات یا اولیاء کرام والی بات پر جانا مناسب نہیں سمجھا. انہوں نے جنات پر گزارا کیا کہ جتنے بھی جنات ہیں وہ عمران خان کے ساتھ ہیں. اب وہ پتہ نہیں جنات ووٹ ڈالیں گے یا کیا کریں گے، لیکن بہرحال رحیلہ احمد صاحب کا یہ دعویٰ ہے کہ جنات ان کے ساتھ ہیں. ایک حاجی مرزا حسن صاحب ہیں، وہ کہتے ہیں کہ 12 گھڑ سوار، وہ جو میڈم تھی وہ 4 گھڑ سوار کہہ رہی تھی، یہ کہتے ہیں 12 گھڑ سوار جنہوں نے سفید کپڑے پہنے ہوئے ہیں، تو وہ عمران خان کو حکومت میں بٹھانے کے لیے پاکستان آ چکے ہیں. یہ بھی پاکستان آئے ہیں کہ باہر سے آئے ہیں، اب پتہ نہیں عراق سے آئے ہیں یا جنوبی افریقہ سے آئے ہیں یا تھائی لینڈ سے آئے ہیں، کوئی پتہ نہیں، یہ بتایا نہیں. حاجی مرزا حسن 12 گھوڑ سوار سفید لباس والے عمران خان کو بچانے کے لیے پاکستان آ چکے ہیں. اور ایک ہیں عبد الحمید، انہوں نے نہ فرشتوں کی بات کی نہ دیگر اولیاء کرام کی بات کی. یہ اپنے پروگرام میں کہتے ہیں کہ عمران خان دوبارہ آ رہا ہے کیونکہ پنجتن پاک جو ہیں وہ عمران خان کو لانے کے لیے متحرک ہو چکے ہیں. پنجتن پاک آپ اصطلاح سمجھتے ہیں کہ حضور صلی اللہ علیہ وسلم اور حضرت علی، حضرت فاطمہ اور حضرات حسن حسین، ان کو ملا کر پنجتن پاک کہا جاتا ہے. تو ان کو یہ اطلاع پتہ نہیں کہاں سے ملی ہے کہ پنجتن پاک عمران خان کو واپس لانے کے لیے ایکٹیو ہو گئے. اچھا، لیکن اس میں مزیدار بات سنیے. انہوں نے دعویٰ کیا کہ میں علم لدونا کا ماہر ہوں. علم لدونا، لام دال واو نون الف، لدونا. علم لدونا یہ تو ڈکشنری میں کوئی لفظ نہیں ہے، ڈکشنری میں علم لدنی کا علم ہے، اور علم لدنی اس کو کہتے ہیں کہ جو اللہ تعالیٰ نے حضور صلی اللہ علیہ وسلم کو دیا لیکن اس کو مشتہر کرنے کے لیے نہیں کہا. یعنی وہ حدیثوں میں نہیں ملتا، وہ قرآن میں بھی نہیں ملتا. وہ پھر حضور صلی اللہ علیہ وسلم نے جو اس اصطلاح کو جو ڈیفائن کرتے ہیں، ان کا کہنا یہ ہے کہ حضور نے پھر کچھ صحابہ کو، چند ایک صحابہ کو، حضرت علی کو، حضرت ابو ذر غفاری کو، سلمان فارسی کو، اس طرح چند لوگوں کو وہ علم لدنی دیا، اور اس میں پھر حضرات حسن حسین اور پھر ان کے بعد ان کی جو آل چلی، ان سب کے پاس یہ علم لدنی ہے. خیر ہماری یہ بحث نہیں ہے کہ علم لدنی ہوتا ہے یا نہیں ہوتا، لیکن جو ٹرم ہے وہ علم لدنی ہے، وہ علم لدونا نہیں ہے. علم لدنی کی بڑی لمبی چوڑی بحث ہے، اس میں بہت ساری معلومات آ جاتی ہیں، اور اس کے انکار بھی ممکن نہیں ہے کہ کیونکہ کئی دعاؤں میں یہ لفظ شامل ہے کہ من لدن کا، یعنی خاص تیری طرف سے جو آیا ہے. تو یہ چیزیں ہیں، لیکن بہرحال ایک بحث جس میں تنازعات بھی ہیں، اختلافات بھی ہیں، وہ الگ چیز ہے، وہ ہمارا معاملہ ہی نہیں ہے. اچھا، ایک سید مبشر علی ہیں، وہ کہتے ہیں کہ عمران خان اگلے مہینے حکومت میں آ رہے ہیں، اور اگلے مہینے حکومت کے مسلم لیگ نون کے کئی ٹکڑے ہو جائیں گے، پیپلز پارٹی کے ٹکڑے شاید نہیں ہوں گے. ایک صاحب ہیں حفیظ خلجی، انہوں نے اپنا منصب خود ہی طے کر لیا ہے کہ میرا منصب ہے مرشد. وہ خود کو مرشد حفیظ خلجی کہتے ہیں، حفیظ خلجی کہتے ہیں. اچھا، اب مرشد کا جو لفظ ہے نا، یہ شاگرد ہوتے ہیں یا جو مرید ہوتے ہیں جنہوں نے بیعت کی ہوتی ہے، جو اس کے سلسلے سے وابستہ ہوتے ہیں، وہ اپنے پیر کو مرشد کہتے ہیں. پیر اپنا نام کبھی مرشد نہیں رکھتا. بہرحال انہوں نے اپنا منصب خود ہی طے کر لیا ہے کہ میں مرشد ہوں، مرشد حفیظ خلجی.
ایک اور صاحب ہیں سلیم سمیع صاحب، وہ بھی عمران خان کے اگلے مہینے کی پیشگوئیاں کرتے ہیں۔ ایک سعدیہ صاحبہ ہیں جنہوں نے کہا ہے کہ عمران خان برسر اقتدار آئے گا کیونکہ سیٹرن نامی سیارے نے، یعنی وہ جو جس کو ہم زحل کہتے ہیں، اس نے عمران خان کے نام کی منظوری دے دی ہے۔ اچھا، ایک ایم اے شہزاد ہے، وہ 1.5 سال سے پیشگوئیاں کر رہے ہیں کہ عمران خان اگلے مہینے حکومت میں آ رہا ہے، اگلے مہینے حکومت میں آ رہا ہے، اور اب انہوں نے اس 15ویں مہینے میں اس کو اپنی پیشگوئی کو مزید 1 مہینے کی توسیع دے دی ہے۔ ایک سلیم سمیع صاحب، ان کا نام تو خیر میں نے لے لیا۔ ایک میاں رمضان صاحب ہیں، وہ کہتے ہیں کہ میری زبان پر لکھا ہوا ہے کہ عمران خان دوبارہ حکومت پر آئے گا، جو آ کر دیکھنا چاہے وہ آ کر دیکھ سکتا ہے کہ میری زبان پر لکھا ہوا ہے، لیکن ساتھ ہی انہوں نے یہ انتباہ بھی کیا ہے کہ جو میری زبان کو دیکھے گا وہ زندہ بچ کر واپس نہیں جائے گا۔ تو ماشاءاللہ پھر کون ہے جس کی زبان دیکھ کے جائے گا۔ ایک سعدیہ صاحبہ ہیں، ایک ملک نظامت پنڑوال یا پینڑوال، ایسا کوئی نام ہے، ملک نزاکت، وہ بھی اگلے مہینے کی پیشگوئیاں کرتے ہیں۔ تو یہ میرے خیال میں کوئی 20 کے قریب نام ہیں۔ تو مجھے جو اطلاع ملی تھی اس میں یہ تھا کہ 5 نام مزید ہیں، 25 کی پلٹن ہے۔ تو یہ 25 کی پلٹن عمران خان نے رکھی ہوئی ہے، ان کو بھاری مشاہرہ ملتا ہے اور یہ دوہری کمائی کرتے ہیں، کیونکہ عمران خان کے جو حامی ہیں ان کے چینل جوک در جوک دیکھتے ہیں، وہاں سے جو کمائی ہوتی ہے وہ الگ ہے، جو وہاں سے وظیفہ ملتا ہے حق لال کا وہ الگ ہے۔ تو یہ 25 کی تعداد ہے، 20 کے قریب میں نے نام لے لیے ہیں، تو 5-6 میں مزید تلاش کرنے کی کوشش کروں گا۔ یہ ایک نام میں گڑبڑ ہو گئی، یہ جو ملک نزاکت پزا وال کے پنڈر وال، کچھ سمجھ میں نہیں آتا۔ ہاں، وہ جو بھارتی نجومی تھا جس کا مجھے نام بھول گیا تھا، اس کا نام یاد آ گیا، اس کا نام تھا راجن شرما۔ اس کا کہنا ہے کہ عمران خان کو قتل ہونے کا خطرہ نہیں ہے، لیکن صحت کے حوالے سے کوئی ٹریجڈی یا کوئی بڑا انسیڈنٹ ہو سکتا ہے۔ تو ناظرین اجازت دیجیے، انشاءاللہ اگلے ولاگ میں پھر ملاقات ہوگی، تب تک کے لیے خدا حافظ۔